ये विदाई ना हुई और हम इस शादी के भी माने से इनकार करत आनी। ना बेटा, जोना दिन से बियाह तय भइला हमरा पापा के चेहरा से चैन छीन गईला। वो हमरा सुखी वैवाहिक जीवन खातिर की शादी अच्छा से संपन्न हो जाओ एकरा खातिर अपना जमीन के साथ साथ हमरा भाई बहन के भविष्य तक गिरवी रख देले। लेकिन केहू के खाना नहीं के पसंद, केहू के चाय नहीं के मिलत, केहू के सामान में ब्रांड नहीं के लौकत। हमरा खुशी खातिर हमरे माता पिता अपन सर्वस्व लुटा दिए, तब वो बात के का गारंटी है कि वो खुशी कायम रही। गजबा बेइज्जती बा भाई हैं? अरे जब लड़की खुदा रिश्ता तोड़तिया तो ये बताई हमरा के कि दहेज कौना बात के वापस होई। ये बतावा लोग लड़का पूछा तारा। अरे